निद्रा नहीं आँखी। जय। मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान। बाल बच्चा पैदा करना, पालन पोषण करना, वो तो पशु घलो करत हे। कइसे? हाँ, मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जे नर में विवेक नहीं हे, वो बिन पूछी पशु हे कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव तन धारण करे हन, ओला सार्थक बनाना हे। खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन, इही तो पशुता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर चिता के राख ले आ, चिता के राख के तेल हरदी चढ़ाए लगे शिव जी ला। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर मंगल गान गइन, चलो चलो जल्दी नहा खोराव, नहाइन खोरइन। तब तो शिव जी श्रृंगार पसंद नहीं हे दादा। अउ भभूत ल चुपरिस, बाघम्बर ल पहिरे हे, बड़े जान सांप ल कनिहा म लपेट दिस। पूछी कोचकाय, मुड़ी टंगाय, खोले झन दोकहा कहे। हे नी, दूज के चंदा, जटा म गंगा, कइसे? त्रिपुंड चंदन, कइसे? घुटवा म सांप, गला म सांप, कुंडल, बिछी ल कुंडल लगाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मउर बांधत ते का के मउर, जटा मुकुट अहि मउर संवारा, अइसे वाला मउर। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा, अइसे वाला मउर बांधो, अइसे। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जान। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना म बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। राधा कृष्ण के प्रेम ला अमर करे। कइसे? अब के गाना ल ते बोले सकस, न सुने सकस। त भगा के ले जाओ, मार रो। क्यों रे? कतेल भगा ही हो, तमाशा करा। एक ठन अउ चलत हे अभी, कइसे? फूलमती तोला कइसे लागत हे? कथे, ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तैयारी करे लग गे, ओतके जुवार देवता मन अपन अपन वाहन में वो मन पहुंचे लग गे दादा। अजी लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होई शुभ मंगल करे अप्सरा गान। होई शुभ मंगल करे अप्सरा गान। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवता मन अपन अपन वाहन में आइन, बरात जाए बर। आके दूल्हा ल देखिन नहीं, तो भभूत चुपरे हे दादा, बेढंगा दिखत हे। देवता मन कथे, हमन अतक सुंदर बरात जाबो, कई कहाँ हे ना? अब ये देखबे ते जकहा बूता सही दिखथे, अइसने में ला बरात लेगबो जी। अइसे किहिस ओतकी जुवार विष्णु जी आगे। विष्णु जी कथे, का होगे? देख ना महाराज, ये तो जकहा बूता सही दिखत हे। विष्णु जी कहे लगे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो, जकहा बूता हे ते किहिस। एला सुन डारिस शिव जी हा। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता हन, तुमन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो किहिस। हमर लइका ला हम बलाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जतका भूत परेत रहय, ओ मन ला वो चिल्लाए लगे, भिंगी बाजा टेर के। अरे भिंगी टेर, सकल गन टेरे, रामा सिया रामा। भिंगी बाजा टेरे लग गे। जतका भूत परेत रहय ते मन सब नेवता मिल गे दादा। कउ मुखहीन विपुल मुख काहू। कोनो भूत परेत के मुंह नइ हे, त काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे, त काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, त काकरो गोड़ेच गोड़, काकरो कोनो रेगुल टेटकू, त कोनो मोट डांट, काकरो मुंह आघू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। कई किसम के भूत परेत। चलो रे, शिव जी के बरात जाबो किहिन तब तो अपन लइक बाजा धर डारिन ओमन। मइनसे मुड़ी तबला काठा, टड़निंग, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर। मइनसे मुड़ी तबला काठा बनाय, माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस, टूट जही तहू नान लेबो उनकी। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा। हाँ, कोहनी अउ हथौरी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बना हे। चें को रे को रेत, अउ टूट जही त कथे, सब गांव मसान गड्ढा हे, वो बरात जाबो तिहिंचे कोड़ डारबो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भूत परेत मन कथे, चलो बरात जाबो, शिव जी के बरात जाना हे। भोले बाबा के बरात जाबो डमरू बाबा। बाजा धर के, त गा भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। टड़नंग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेंको रेंको रेता तइन गा। एला देख के देवता मन कथे, यहू मन बरात जाही जी? कथे नेवते थे भइया। तब विष्णु जी कहे लगे, अरे, अरे ये मन बरात जाही, तुंहर बरात जाबो तिहां बेइज्जती हो जाही गा। ए नारद, कथे काय? जा शिव जी ल कबे, भले मन ल नेवत डारे हे, लेकिन एमन ल बरात नी लेगन कहाथे कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी आगे, हर हर महादेव, अइसे किहिस। ओतकी जुवार भूत परेत मन पाँव परत शिव जी ला, प्रणाम भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा। अइसे कथे, कइसे भुलाहूं यार, तुंहर मन के मैं छौं के हट। प्रेत, भूत परेत के राजा हे शंकर जी, प्रेत राज कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, नारद जी प्रणाम करिन, हर हर महादेव। कथे, आव, आव नारद, आव, कइसे आत? एक ठन निवेदन हे महाराज। कइसे? भले मन ला नेवत डारे हे भूत परेत ला, लेकिन एमन ला बरात नी लेगन कहाथे। कोन हा? विष्णु जी हा। काबर? एमन जाही तुंहर बेइज्जती होही कहाथे। अइसे किहिस तब तो भूत परेत मन कथे, हमन ला नी लेगे त काबर नेवते हे यार? हम मसान गड्ढा म सुते रतेन किहिन ओमन। भूत परेत मन। तब तो शिव जी कथे, अरे मैं बोलत हंव, हे नी, मैं बोले हंव तुमन ला, मैं नेवते हंव का? चुप रहो। भूत परेत मन कथे, वाह, शंकर जी थोरे कहाथे यार, ये एंटीना वाला कहाथे। का होगे नारद? कथे, एमन ला नेवता नी लेगन कहाथे महाराज, उहां बराती। काबर? बेइज्जती होही। हां, त मोर बर तो सबो बरोबर ओ भइया। अउ ये मन मोर प्रजा ए, हे नी? अउ एमन ला बरात नी लेगहूं तब इकर आत्मा दुखी, अउ इकर जाए से उहां अपमान होथे, बड़े घर के बेटी हे, त एक काम करो। कइसे? इकरो इज्जत बांच जाए, ओ भगवान, ये शादी नी होही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आही त मरे नहीं, वो नी मरही त हमन ला दू चरही, अइसे कहाथे। ले लेग जाबो महाराज बराती किहिन गा, फेर हमन देवता मन अघवा के जाबो, अघवा के जाबो किहिन तब कहे लगे शिव जी ह, त खंड़ते तो हो, एके संग बरात जाबो कहिके थोरे कहात हो, भेद तो करतेच हो। तेकर ले एक काम करो। कइसे? देवता मन अघवा के जाहू, उहां बाला। अउ ते हा कथे, मैं इंकरे मन सनाहूं। त बराती, दूल्हा जेकर सनाही तेला त बराती कबे, ते अघवा के कतको जाए रह, तोला कुकुर नी पूछे। लगिन पूजा बरात जाथे ते मन ल कोनो पूछथे, बल्कि अउ गारी खाथे। अइसने सैंडल लानबे, अइसने लुगरा लानही, अइसे कहिके, जे कुटलहा रथे तेला भेजथे लगिन पूजा बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? हां, हर चीज ला समझथे। बराती दूल्हा सन जाबे त तोर मान सम्मान रही ददा। अउ वो दिन दूल्हा च ला देखथे अउ दूसरा ल नी देखे। दुल्ही अउ दूल्हा, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ते दिन भगवान के वरदान हे, ओकर ले सुंदर ते नी दिख सकस। कइसे? वो दूल्हा ल कतको सब पोशाक पहिरा, तोला कुकुर नी पूछे, ढकिया दी, "कुछ ना यार होती," अइसे कहे। लेकिन दूल्हा के कीमत वो दिन राजा हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, मैं भूत परेत मन सनाहूं। तब तो देवता मन कथे, हमन अघवा के जाबो। कथे, हव, उंकर सन नी जान। त कामे हे जी शिव जी हा, अइसे कथे, त नांदिया बइला में। या, त वो तो पोहा जाही रे भइया। ए नारद, कथे, काय? जा शिव जी ल कबे। हां, शिव जी ल कबे जा, मोर गरुड़ में बइठ के आही। एमन देवता मन दिमाग लगा रहे, गरुड़ में बइठे तहन सर्र के उड़ा जही, शिव जी हमर संग संघर जही, भूत परेत मन पछुआ जही कहाथे। नारद फेर चल दीन, हर हर महादेव। कथे, का होगे नारद? भूत परेत मन कथे, ए फेर आ हे यार बिगाड़इया। काबर आ, सुनो त रे किहिस गा। त कामे बरात जाबे महाराज? अइसे किहिस त हमन नांदिया बइला म जाबो। नहीं भई, एमे पोहा जाही तोर रेंगत ले। त कइसे? विष्णु जी अपन वाहन ला देथे, तोला गरुड़ में बइठ के जाना हे किहिस नी। नंदी रोए लग गे गा। आन दिन हमर ऊपर चघथे, बरात जाही त दूसरा के ऊपर चघही। रोत नंदी कसा हे, अउ ये सांप ह भाग जाही त बगम्बा ला धरे रहू तुमन। देवता मन, एमे बटन नहीं हे, नाड़ा नहीं हे ददा। ये कसा हे सांप में, अउ सांप अउ गरुड़ के पट्ठे। नारद कथे, "हव भइया।" "हव, त कइसे? एला कैंसिल करो, हम नांदिया बइला म जाएंगे।" नंदी कथे, "हां, अभी कइसे?" हे नी, हमीच में बइठी जी शंकर जी। का करे, देवता मन के कोई दिमाग काम नी करत हे। देवता मन तैयार होए लगे बराती, भूत परेत मन ला जोश होगे ददा। देवता मन निकालिन बाजा मृदंग। हां, धितिन ना ना, धितिन ना कहा। आजकल देखिन तान तो भूत परेत मन कथे, "अच्छा बाजा ल बजाव, उंकर बाजा ढप खा जाए।" ये तो जोश रहे ओमन ला, नी लेगन कहे रहे तेकर सेती। हां, जब निकालिन एमन बाजा, इकर तो हाड़ा वाला बाजा हे ददा। फूटही तभो कोई मतलब नहीं हे, वो तो अपन बनाए वाला हे। अउ मृदंग फूट गे त 3 दिन बिना नी छवाए। ओकर बिहाव नहाक जाही, ये मन उद्दे फोरही, मसान गड्ढा जाही अउ धर के आ जाही। मुड़ी हे नी मिलही, तब मुड़ी के बाजा बजा हे, तब अउ शुरू करिन ये मन, हाँ, भूत परेत मन। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर। ठाड़ा नांग, टेढ़े नींग, ठाड़ा सा, ठाड़ा सा, चेंकू, रेंकू। रेती ने मन का उकरे धार डटी, ता भोला के बराती हो, ठाड़ा नांग, टेढ़े नींग, ठाड़ा सा, ठाड़ा सा, चेंकू, रेंकू। उकरे धार डटी दादा, अउ मन कइसे बजाथे? नादी, तोर कहाँ के नादी तीन? वो तो तीन चार घांव ठेंक दे, फूट जाही, फूट जाही। सब सुलमुल बिगड़ गे, देवता मन कथे, "नी सकन दादा, इंकर संग।" हाँ, अभी कइसे? अभी त हमन ला नी लेगन कहत रहे हो, अभी कइसे हारे हो कहत। भोला के बराती हो, टाड़ा नांग, टिड़ी निंग, ठर्रस, ठर्रस, चेंकू, रेंकू। जब रेतिन कथा तो शिव जी हाँसे लग गे, "ले बजाओ रे भइया तुम्हरे सुल से।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे देवता मन अघवा के बरात चल दिन, अउ अघवा के दिन त इंद्र आघू म रहेगा। गांव के मन देखनी पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दूल्हा ल देखे नहीं रहा, गांव के मन इंद्र ल देखिन, "अई बहुत सुंदर दूल्हा आहे बहिनी।" हाँ, जाके पांव परिन, "प्रणाम बबा, तिही दूल्हा अस गा?" कथे, "नी होवो।" त कोन अस? कथे, "दूल्हा के नौकर हों।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे, "हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में विष्णु जी रहा, हाँ, ओला पांव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रहा।" आघू में ते दूल्हा के नौकर हों कथे, अब ते कोन आ? विष्णु जी कथे, "मैं दूल्हा के दोस्त आंव," अइसे किहिस गा। गांव के मन कथे, "भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" अउ आगे बढ़िन ते पाछू ब्रह्मा रहा, चार ठन मुड़ी वाला। चार ठन मुड़ी अइसे ही अगल बगल। महूं अगले जनम में वरदान मांगत हंव। हव, एके डहर बइठे लागथे, तेकर ले बीच में बइठना हे। सब डहर श्रोता बइठही अउ चार ठन मुड़ी रही, सबो डहर चलही अउ चार दूनी आठ ठन हाथ, ए मन ल नी नानो एको झन ला कहत हंव। दू ठन हाथ ह पेटी बजही, दू ठन ह ढोलक, दू ठन ह गोला, दू ठन बेंजो, हो गे, अउ कहां तमाशा करत हे? कइसे? वो रावण असन ल वहा 20 भुजा 10 ठन मुड़ी दे दिस, त हमन रात दिन कथा बोलत हन, त चार ठन मुड़ी नी दे सकही यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, ब्रह्मा के चार ठन मुड़ी अउ वेद पुराण धरे हे, ओला जाके पांव परिन गांव के मन। आघू में हे ते दूल्हा के नौकर हों किहिस बबा, बीच में हे ते दूल्हा के दोस्त आंव किहिस, ते कोन आ दूल्हा के किहिस गा, ब्रह्मा फंस गे। हे भगवान, दूल्हा के दोस्त आंव कहूं दाढ़ी पाक गे हे। नी फबे। ते कोन अस बबा? कि ब्रह्मा कथे, मैं दूल्हा के ददा हों कि दिसवा। पिता माँ हे ना, ओला भाई आदर हे, दुनिया के मन पिता कथे, सृजन करता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे, भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर होही। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देवता मन के स्वागत होत हे। ओतकी जुवार भूत परेत मन, वो मन पहुंचिन ददा, हे नी? हाँ। भोला दुल्हा बन गे हो, भोला दुल्हा बन गे हो, बिन मौरी मंगरोहन दुल्हा भोला बन गे हो। भोला बरतिया जा। उहां बरात जात हे ते मन कइसे हे? भोला दुल्हा बन गे हो, भोला दुल्हा बन गे ना, बिन मौली मंगरोहन भोला दुल्हा बन गे ना। हे नी? कतको बरतिया जकना वाला, वो तो कई ठन हाथ गोड़ गा, कई झन के जकना बरोबर। कतको हे कोलैया, काकरो हाथेच गोड़ नइ हे, सोझ खड़े हो, न हाथ नइ हे, गोड़ नइ हे, एक ठन ढड़ंग ले। कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया, कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया, हे नी? हाँ, कोनो आगू डहर देखत हे, कोनो पाछू डहर देखत हे, कोनो अंते देखत हे, अइसे कई प्रकार के उहां भूत परेत, सब बरात जात हे, हे नी? कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया, कतको बरतिया जय। सुंदर बराती आए लग गे। गांव के मन दौड़े लग गे देखे बर। अई चलो निया बरात आ गे, पहिली बरात आए, तेला अब्बड़ देखे। अब तो कुकुर नी पूछे, वो कते कर ले, वो कोरोना लगी ती कर ले। पहिली बरतिया मन ल अब्बड़ स्वागत करे, अउ कोरोना लग गे गा, 10 झन एला उरिस, 10 झन, पांच घर बरतिया के, पांच घर घरतिया के, अउ वहुम शादी करी। कई झन मन, कंजूस मन, बने करत हे कर दे, कोनो नेवतहा नी आए, लुगड़ा कपड़ा बांच जाही कही। कंजूस मन झलोक कर दिन बिहाव। हो जाना कहे, दोनों समधी मिल गे, बने तोरो खर्चा बाँची, मोरो समधी हो जथे बिहाव कहे। गिन गा, ढेड़हा तक नइ रहय गा ओकर करा, दूल्हा करा। कोरोना साल में शादी होइस ते, एके झन बइठे, कलश माढ़े हे। हाँ, देखे खिड़की वाले गाँव के मन, कते हरे यार दूल्हा कते, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे हे ते। हई चार झन तोर सन नी बइठे ते दूल्हा बने हे जी। शादी होइस ते शादी असन नी लागिन, अभी ओमन झगरा होत हे। कोरोना काल में शादी होइस ते मन दूसरा के बिहाव देखथे अउ झगरा होथे। क्यों रे? न कोनो चौथिया गिन, न कोनो बराती गिन, दई कहे। कइसे? हाँ। अउ कई झन बाद में शादी करिन, कोरोना के बाद में, तहू मन झगरा होत हे। 2 साल ले कोरोना लग गे, अउ कोरोना के पहिली फलदान हो गे। अब फलदान होइस तब किहिस, हाँ, शादी होंगे? कथे, कहाँ होंगे? हमारा साथी लोग नहीं आएंगे, कहाँ शादी होगा? अब 2 साल ले कोरोना हो गे, अउ फलदान होइस तहन नंबर आजकल सेंड हो जाथे, है नी? अब रोज गोठियात हे दुल्ही दूल्हा, आधा रात ले, ओकर आदत पर गे ददा, वो टूरी गोठियाए के। अब 2 साल में बिहाव होइस, अब 2 साल में बिहाव होइस, त बिहाव हो गे त वो गोठियातेच रही हो, बर बिहाव हो गे त काम बूता म जही, काम बूता ल आइस, खाइस पीस सुतिस, त एकर तो आदत हे, आधा रात के रोज गोठियाए के। तान वो झगरा करत हे, उठ ना वो, उठ। है नी, सोन देना, कामा धामा। आंधारी कइसे गोठियास ही? अउ अभी कइसे नहीं गोठियात? त चुनाव के बाद अउ कोनो गोठियात हे? है नी, वोट के डारत ले पंजा छाप, कमल छाप कहत रहा। अउ चुनाव हो गे, एकर बाद अउ प्रचार करबे त मार नहीं परही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आंधारी कइसे गोठियास ही? अउ अभी कइसे नहीं गोठियात? तहन झगरा शुरू होय। त गिरस्ती म सुमति राखो। कइसे? कोई चीज ल खुल्ला कर देबे, त आगे चल के हमीं ल परेशानी होना पड़ही भइया। ते ओकर आदत ल बिगाड़ देस आधा रात के गोठिया के, है नी? अउ तोर घर में आगे त कतक गोठियात रही, वो 2 साल में सब ल गोठिया डारे। कइसे? त ये बात हे, ये बानी घलोक बोलत हस ना, त अइसे बानी बोलिए, मन का आपक होय, अउ औरन को शीतल करे, आपो शीतल हो। फिजूल के बात बोलत रबे, त ये बानी के महत्व खतम हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे पत्नी हो, चाहे पुत्र हो, चाहे कोई भी परिवार हो, चाहे कोई भी लरा जरा अपन गांव भाईचारा हो, त अइसे जगह बोल, त कोनो झन कहे चुप, अउ अइसे जगह बइठ, त कोनो झन कहे उठ। ये सियान मन के मंतर हे। अइसे बानी बोल, त कोनो चुप मत कहे तोला। तब हमन त आजकल फिजूल के बात कचर कचर बोलत रथन। एकरे सेती गोठ ला, है नी, नी सुहाय सियान मन, चुप, बेकूफ कथे। है नी, बेकूफ मतलब जे कुआं म पानी नहीं हे, तेला बिना, है नी, पानी के कूप मतलब चुप रे बेकूफ, अइसे कथे। सियान मन कोनो टूरा मन ला, लफरहा मन ला, उसने कहा, चुप, बेकूफ, अइसे कथे नी। अब बेकूफ मतलब तोर बात में पानी नहीं उगरत, है नी, तोर बानी में मिठास नहीं, हाँ, बिना, है नी, पानी कुआं पे, चुप रे बेकूफ, अइसे कहे। पानी नहीं हे तेला बेकूफ कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे दादा, बानी ल बना के रखो। अउ गिरस्ती जीवन सबले बड़े जीवन हे। हव, हमर असन अउ कोई नहीं हे दादा। गिरस्त म रह के अपन भगवान के भजन कीर्तन करो। चार आश्रम हे, ब्रह्मचर्य, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ अउ संन्यास। अउ 100 साल के उमर हे, त 25-25 साल बांट दो गिरस्त म रह के। 25 साल शादी नहीं होय, त ब्रह्मचर्य के पालन करो। 25 साल के बाद शादी हो गे, त गृहस्थ म प्रवेश करो, पुत्र परिवार बढ़ाना, वंश ला आगे बढ़ाना, सुखी जीवन जीना। 50 साल हो गे, त घरे म रही तोला संन्यास ले लेना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 75 वर्ष हो गे, तहन तारा कुची ल दे दे तोर बेटा बहू। अउ घरे म रही वानप्रस्थ रह, तोला जंगल म नी जाय ल कहाथे, दाढ़ी ल बढ़ा के। घरे म रह, अउ ऊंचे भजन कीर्तन में अपन समय बिता, त गिरस्ती में चारों आश्रम ह सफल हो सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु बन गे, दाढ़ी बढ़ा के निकल गे, गांव गांव किंजरत हे, अउ गिरस्ती ल देख के तोर नियत डोलत हे, त का मतलब तोर साधु बने से? कइसे? एक झन उसने साधु रहय वो, अमरैया म सुते रहय वो। पहिली कुआं, सरकारी कुआं कोड़ाय, 12 बाई 12 वाला। अमरैया में वो कुआं पार में बइठे हे अउ भजन करत रहय वो साधु। त रमैया मेरे राम।